अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम मंज़र पस मंज़र में आऊं आहियां तव्हांजो मेज़बान फ़हीम बबर। नाज़रीन, अॼु प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासीं त कोरोना वायरस सॼी दुनिया में जेका तबाहकारियूं कयूं आहिनि, जंहिंजे नतीजे में लखे माण्हू जेको आहे अजल जो शिकार थिया आहिनि। पाकिस्तान जी ॻाल्हि कयूं त पाकिस्तान में 10,500 खां वधीक जेके माण्हू मुतासिर थी विया आहिनि ऐं सिंध अंदरि जेको आहे 3,500 खां मथे जेको आहिनि हिन वक़्तु केस साम्हूं आया आहिनि। त तमामु घणी तशवीशनाक ॻाल्हि आहे, तमामु घणी जेका ॻणती वारी सूरत हाल आहे त जहिड़ी रीति ही मूज़ी मर्ज़ वधी रहियो आहे, अहिड़ी रीति वरी असांजी हुकूमत वटि या वरी असांजे मुल्क में उहे सिहत जूं सहूलियतूं न आहिनि। ताज़ो ई ॾिठोसीं त गुज़िरियल ॾींहुं कराची में डॉक्टर्स पारां प्रेस कॉन्फ्रेंस कई वई ऐं उन्हनि इहा गुज़ारिश कई त माण्हुनि खे पंहिंजे माण्हू जेके आहिनि पंहिंजे घरनि में रहनि ऐं लॉकडाउन करण जे लाइ बि वफ़ाक़ ऐं तोड़े सिंध हुकूमत खां बि इहा इल्तिजा कई वई त लॉकडाउन में सख़्ती कई वञे। त हिकिड़े पासे डॉक्टर्स जो जेका इहा इल्तिजा साम्हूं आई आहे, इहा बि तमामु घणी जेको आहे ख़तरे जी घंटी आहे त असांजे माण्हुनि खे इहो सोचणु खपे, सम्झणु खपे त जिते सॼी दुनिया लॉकडाउन ॾांहुं वञी रही आहे, जिते सॼी दुनिया पंहिंजा कारोबार पंहिंजूं जेके मसरूफ़ियात आहिनि उहे महदूद करे छॾियूं आहिनि, उते असांजा माण्हू अॼु बि इहो जेको आहे शइ रियलाइज़ करण जे लाइ तयार ई न आहिनि। रमज़ान जो बाबरकत महीनो शुरू थियण वारो आहे त रमज़ान में कहिड़ी स्ट्रेटजी हुजणु घुरिजे या वरी कहिड़ी रीति जेको आहे असां पंहिंजो ही मज़हबी जेके ॾिहाड़ आहिनि, जेको इबादत जा ॾिहाड़ आहिनि, इन्हनि खे कीअं महदूद करे ऐं सुठे नमूने सां पंहिंजी इबादतूं कंदासीं ऐं गॾोगॾु पाण खे बि महफ़ूज़ रखंदासीं। इन सॼी सूरत हाल ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। असांखे जॉइन कयो आहे आज़म जहांगीरी साहिबु, JUI अॻवान आहिनि ऐं उन सां गॾु अब्दुल हफ़ीज़ आबिद साहिबु असां सां गॾु मौजूदु आहिनि, सीनियर सहाफ़ी आहिनि, सीनियर तजिया निगार आहिनि। साईं, तव्हां ॿिन्हिनि महिमाननि जी महिरबानी। हफ़ीज़ साहब, आपसे स्टार्ट लेंगे कि किस तरह से देखते हैं, तो पहले तो एक पूरी जो दुनिया की जिस तरह से सूरत हाल है बड़ी तेज़ी से चेंज होती जा रही है, बड़ी तेज़ी से जो है ये वबा फैलती जा रही है, लाखों की तादाद में लोग इसका शिकार हो रहे हैं। देखिए जी, गुज़श्ता 2 महीने में जो सूरत हाल पैदा हुई है इसने पूरी दुनिया को तब्दील करके रख दिया है। वो तमाम बड़ी क़ुव्वतें जिनको इस बात पर बहुत तकब्बुर और फ़ख्र था कि उनके पास जदीद तरीन साइंसी टेक्नोलॉजी के लिहाज से बहुत सहूलतें हैं, वो हर बला को ज़ेर कर सकते हैं, पूरी दुनिया पर उनकी हुक्मरानी है, वो इस वक्त बेबस हैं। अल्लाह ताला ने एक बहुत ना नज़र आने वाला एक जरसूमा पैदा करके पूरी कायनात में बता दिया कि इसकी हैसियत क्या है। ठीक, और वो आपकी हैसियत क्या है ये भी बता दीजिए। आपकी हैसियत क्या है, इस कायनात में इंसान की हैसियत क्या है, वो कितना फ़िरौन, कितना नमरूद जो भी हो जाए, उसकी असल हैसियत क्या है। तो पूरी दुनिया तब्दील हो रही है। आपने देखा कि वो ममालिक जहाँ खुदा का तसव्वुर भी महाल था, उन्होंने भी आखिर में हाथ खड़े कर दिए कि अब हमारे बस की कोई बात नहीं है, अब आसमान वाला जो है वो खुद कोई फैसला इसका कर सकता, वो करे, ऊपर से कोई ये सारी। लेकिन इसका सबसे ज़्यादा मनफी पहलू जिस पर मुझे तशवीश है कि हम जो लोग मुसलमान कहलाते हैं और जिस अब मुझसे पूछेंगे, किसी और से पूछेंगे और वो कहता है कि मैं तो जी सबसे बड़ा जो है ईमान वाला हूँ, हम बदलने के लिए तैयार नहीं हैं। हमारा जो ज़बान कुछ है, हमारे रवैये कुछ और हैं, हमारा अमल कुछ और है। हम बदल पाएंगे या नहीं पाएंगे, ये सबसे अहम बात है। क्या हम इस सारी जो नई सूरत हाल पैदा हो रही है, इसमें आलम इस्लाम, इसमें दुनिया की वाहिद एटमी कुव्वत पाकिस्तान के लोग अपने आप को तब्दील कर पाएंगे, अपने रवैये तब्दील करेंगे? ये मेरे ख्याल सबसे बड़ा सवाल है। सबसे बड़ा और दूसरी तशवीशनाक बात ये है कि हम 2 तरह से इस वक्त जो है वो नुकसान उठा रहे हैं। पहला ये कि सिंध खास तौर पर नुकसान उठा रहे हैं। सिंध ने सबसे पहले जो है इस पर प्रिवेंटिव मेजर्स शुरू किए, सबसे पहले लॉकडाउन शुरू किया और बदकिस्मती से अनानियत का मुजाहरा करते हुए वफाक की तरफ से इसकी मुखालफत की गई और उसको सबूताज किया गया। इस तरह हुआ कि एक तरफ तो लॉकडाउन के नतीजे में जो नुकसान हो रहा है वो हम भुगत रहे हैं, दूसरी तरफ जो उस लॉकडाउन के जो फवायद होने थे वो नुकसान में तब्दील हो गए। ठीक, तो 2 तरह से हम जो है ये नुकसान उठा रहे हैं। इसलिए मेरी वफाकी हुकूमत से, सिंध हुकूमत से, तमाम सियासी जमातों से, पार्लियामेंट से, इवन इस्टेब्लिशमेंट से ये इस्तदा है कि सारे मामले को संजीदा लिया जाए, इज्तिमाई तौर पर सबकी मुशावरत से फैसले किए जाए और उनको पूरी संजीदगी से और क़ुव्वत से नाफिज किया जाए। साईं ॿुधायो जहांगीर साहब, त कीअं था ॾिसो
त जीअं साईं ॾाढी सुठी ॻाल्हि कई त रवैया तब्दील करण जी ॻाल्हि आहे. ज़ाहिर आहे असां कॾहिं कॾहिं ॾिसंदा आहियूं त मज़हबी हवाले सां तमामु घणा असां एक्सट्रीम हूंदा आहियूं. कॾहिं कॾहिं इहे शयूं हज़म बि न थींदियूं आहिनि असां खां. हिन वक़्तु जेका सूरत हाल ॾिसो पिया तव्हां, कीअं था सम्झो त असां पंहिंजा मज़हबी जेके आहिनि जेको असांजो ज़ाहिर रमज़ान जो महीनो असांजे लाइ तमामु घणो बाबरकत आहे, असांजो वॾो मज़हबी महीनो आहे जंहिंमें असां इबादतूं कयूं था, त हिन वक़्तु जेको आहे असांजो कहिड़ो किरदारु बीहे थो, कीअं पंहिंजी मतिलबु माण्हुनि खे सेव करे सघूं था, पाण खे सेव करे सघूं था, इबादत बि करे सघूं था. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. फ़हीम साहिबु तव्हांजी वॾी महिरबानी. तव्हां असांखे पंहिंजे हिन प्रोग्राम में घुराए असांजी मौक़ो आवाम ताईं पहुचाइण जी कोशिशि कई आहे. अल्लाह तबारक व तआला तव्हांखे हिन जो ज़रूरु अजर अज़ीम अता फ़रमाईंदो. गुज़ारिश इहा आहे त जहिड़े नमूने सां पूरे दुनिया में इहा वबा पैदा थी कोरोना वायरस जे नाले सां, त पाकिस्तान में सभ खां अॻु में मज़हबी जमायतूं हुयूं जिन्हनि पंहिंजी सियासी सरगर्मियूं ख़तमु कयूं. सही. उहे मज़हबी जमायतूं हुयूं जिन जा मदरसा बंदि करण जूं उन्हनि ऐलान करे छॾिया. ठीकु. संजीदगी जी इहा ॻाल्हि आहे त वफ़ाक़ुल मदारिस अरबिया जेको असांजो वफ़ाक़ आहे ऐं उन सां गॾु इतिहाद दीनुल मदारिस जेके इतिहाद आहे मदारिस जो उन्हनि सभिनीनि गॾियल हिकिड़ो लाइ अमल जो ऐलान कयो त बाबा असां जेको आहे पंहिंजा मदारिस बंदि करण जो ऐलान था कयूं. पंहिंजी तमामु सियासी सरगर्मियूं ऐं उन्हनि खे उन्हनि ख़तमु कयो छॾियो. हज़ारनि तादाद में जलसा हुया उन्हनि ॾींहंनि में मज़हबी, उन्हनि खे ख़तमु करण जो ऐलान कयो. हिकिड़े पासे इहा माना मज़हबी मतिलबु जीअं हुकूमत ऐलान कयो त मज़हबी माण्हुनि जेको आहे साथ ॾिनो अॻु में माना मज़हबी तबिके जेको हुनजो साथ ॾिनो. लेकिन बदकिस्मती इहा रही त असांजे हुकूमती रवियनि उनखे ग़लति अंदाज़ में पेश कयो. उहो ईअं थियो त केॾी महिल चवनि पिया त इहो वायरस जेको आहे ईरान मां आयो आहे, इहो ज़ाहिरीन आहिनि. केॾी महिल चवनि पिया त इहो जेके तबलीगी जमात वारा आहिनि इन्हनि मां इहो वायरस फैलिजे पियो. त आवाम ॾिसे पई त तबलीगी जमात वारा या ज़ाहिरीन जेकी बि हुआ उन्हनि पंहिंजे जेके तरतीबकार हो, उन्हनि जो तरीक़ेकार हो, उन जे अंदरि ई उन्हनि पंहिंजो कमु पियो कयो. लेकिन ॿिए पासे तव्हां ॾिसो कहिड़े ग़ैर महसूस अंदाज़ में वफ़ाक़ ऐं सिंध जो जेको जहिड़ो आहे उनखे कहिड़े ग़ैर महसूस अंदाज़ में असांजे ॻोठ ॻोठ ताईं इहो जरासीम पहुचाइण जी कोशिशि कई वई आहे. तव्हां ॾिसो एहसास प्रोग्राम शुरू कयो. ठीकु. एहसास प्रोग्राम में हज़ारनि जी तादाद में न लखनि तादाद में माण्हू ॿहिराड़ी वारा शहरनि में आया ऐं उन्हनि जे सेंटरनि में उहे हिक ॿिए सां माना मख़लूत थिया. ऐं उहो जरासीम जेको शहरनि ताईं ऐं ख़ासि तबिके ताईं महदूद हुयो, इन एहसास प्रोग्राम जे ज़रिए ॻोठनि ऐं ॿहिराड़ियुनि ताईं पुॻो. मज़हबी जेको तबिको आहे ख़ुशूसन असांखे रमज़ान जो जेको आहे अचण वारो आहे असांजे लाइ सभ खां वॾो माना एतिराम वॻो आहे. इन लाइ तमामु डॉक्टरनि, तमामु जेको आहे मज़हबी आलिमनि पाण में वॾी मुशावरत खां पोइ हिकिड़ो लाइ अमल हुकूमत जे साम्हूं पेश कयो त तव्हां ही तरतीब ठाहियो जंहिंमें माना जेके डॉक्टर हिफ़ाज़ती तदबीरूं ॿुधाइनि था उन तदबीरनि जे हवाले सां ई जेको आहे असां पंहिंजूं मस्जिदूं आबाद करे सघूं. ठीकु. ऐं पोइ उन में उहो हुननि जूं ॻाल्हियूं कामयाबु थियूं. सिंध हुकूमत अल्हम्दुलिल्लाह मां वॾे फ़ख़ुर सां चवां थो त असांजे मदारिस जे ॿाहिरां मसाजिद जेके आहिनि उन में जेको बि अचे थो जेको उन्हनि डॉक्टरनि जे मशवरे सां जेको उन्हनि विथी जो ॾिनो आहे 6 फुट जी उहा बाक़ाइदा आहे. ऐं उन खां पोइ जेको आहे 6 फुट विथी आहे, 3 फुट माना हिकिड़े पासे 3 फुट ॿिए पासे जेको शहरी हवाले सां शरई ऐं मज़हबी तमामु शयूं जेके आहिनि साइंसी बुनियादनि ते ॾिसी करे इहो फ़ैसिलो कयो. उन ते मज़हबी तबिको अमल करे पियो. लेकिन बाज़ारूं, मार्केटूं ऐं सब्ज़ी मंडियूं तव्हां सम्झो था त सब्ज़ी मंडी उहा जॻह आहे जितां पूरे ॿहिराड़ी अची शहर में वञे थी, उतां सब्ज़ी पूरे घर घर में पुॼनि थियूं. और वो मार्केट खुली पे साहब ये बताइएगा जिस तरह से आजम साहब ने अच्छा एक पॉइंट रेज किया है कि आप मसाजिद मदारिस उनको तो आप बाउंड कर रहे हैं, लेकिन उनके अगेंस्ट में अगर देखें मार्केटें खुली हुई हैं, रश तो वही है. नहीं, देखिए मैंने जो चीज़ें जो टेक्निकल लोग हैं जो ख़ास तौर पर प्रोफेसर डॉक्टर्स जिन्होंने इस
पर काफ़ी गुफ्तगू की है। वो कहते हैं कि मसाजिद के इज्तिमा को और मार्केटों के इज्तिमा को आप एक साथ न देखें। ठीक। उसकी वजह वो ये बयान करते हैं कि जो आदमी मार्केट में आता है वो हफ्ते में 1 मरतबा 2 मरतबा ही आता है, लेकिन जो मस्जिद में कम्युनिकेशन है वो एक मुस्तकिल है, वही अफराद जो हैं वो बार बार आते हैं। इसलिए ये 2 अलग अलग इश्यूज हैं, समझे साहब। लेकिन दोनों के लिए आप जो भी क्राइटेरिया, जो शराइत मुकर्रर करें, उस पर अमल होना चाहिए। फ़नी माहिरीन, डॉक्टर्स जो मशावरत कर रहे हैं, मशवरे दे रहे हैं, उस पर अमल होना चाहिए। लेकिन हुकूमत जब फैसले करती है तो उसको पहले टेक्निकल लोगों के साथ मशवरा करना चाहिए। सदर यानी खुद वज़ीर आज़म साहब ने ये ऐलान किया कि वो उलमा इकराम से मिलेंगे, सही, लेकिन फिर न जाने क्यों उन्होंने उलमा का रुख जो है वो ऐवान सदर की तरफ कर दिया। वहाँ ये 20 नुकाती शराइत जो भी थी, जिस तरह भी एहतियाती शराइत थी, वो सामने आई। लेकिन आपने देखा कि वो तय होने के अभी 24 घंटे भी नहीं गुजरे थे कि एक प्रोपेगेंडा मुहिम उसके खिलाफ शुरू कर दी गई, उसको सबूताज करने की। वो तो अमल तो होना है जब तरावी का मौका आएगा, लेकिन उसको सबूताज करने के लिए एक बाकायदा एक मुहिम जो है वो शुरू कर दी गई। तो ये एक इश्तियाल पैदा करने की सूरत हाल है कि आप टारगेट करें इबादत को, मसाजिद को, बजाय इसके कि सूरत हाल को आप बेहतर बनाएं। आपने एक जो है इत्तफाक राय से एक तय किया है, तो देखिए उस पर अमल कितना होता है। आप उस पर सख्ती से अमल कराएं, लेकिन आप पहले ही कह रहे हैं कि जनाब अगर अमल नहीं हुआ तो हम मस्जिदें बंद करवा दें। मतलब वो उनकी जो लैंग्वेज है, हाँ, जो फिर मेरा ख्याल है कि ये जो आप महसूस कर रहे हैं मजहबी तबके की तरफ से एक इख्तलाफ की सूरत हाल, ये खामखा पैदा नहीं हुई, ये वफाकी हुकूमत के रवैये की वजह से पैदा हुई। उसने ये सारे जो रिस्ट्रिक्शंस हैं ये नाफिज करने के लिए मिस्र जाना पसंद किया, जामिया अल अज़हर में सऊदिया से फतवे लाना पसंद किए, लेकिन उसने अपने तमाम मकातबे फ़िक्र के उलमा इकराम को साथ बैठाकर कोई फैसला करना पसंद नहीं किया। उसके नतीजे में एक इख्तलाफ राय पैदा हुआ। अगर यही किया जाता कि पहले तमाम मकातबे फ़िक्र के उलमा इकराम, मुफ्तियान इकराम को साथ बैठाते और ये जो सारे टेक्निकल लोग हैं उनकी एडवाइस भी उसमें शामिल होती, फैसले होते, तो मेरा ख्याल है कि ये सारी सूरत हाल जो है कम दर्जे पर मतलब ये इख्तलाफ। अभी साहब ब्रेक लेने, ब्रेक का वक्त हो गया। नाज़रीन, गाल बोल सिलसिला जारी है, पर तो उठूंगा शॉर्ट कमर्शियल ब्रेक। वेलकम बैक नाज़रीन, प्रोग्राम मंज़र पस मंज़र में ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो जारी आहे। ॻाल्हायूं पिया त जेको रमज़ान जो बाबरकत महीनो अची रहियो आहे उन में कहिड़ी ज़रूरत आहे असांखे, ऐं ख़ासि तौर ते आलिम दीन जेके आहे उन में कहिड़ो रोल अदा करे सघनि था त जीअं असां पंहिंजा जेके मज़हबी अमाल आहिनि उहे बि पूरा कयूं ऐं गॾोगॾु पाण खे बि महफ़ूज़ रखूं ऐं ॿियनि खे बि। आज़म जहांगीर साहब ॿुधाइजो त तरावीन जी ॻाल्हि थी त ज़ाहिर तरावियूं थींदियूं ऐं तरावीन में बि तमामु घणा माण्हू हूंदा आहिनि। अगरि हिकिड़ी मस्जिद में घटि बि नंढी में नंढी मस्जिद में बि 50-100 माण्हू हूंदा आहिनि जेके गॾिजी तरावी पढ़ंदा आहिनि। जेको हींअर जेको 20 नुकाती तजवीज़ आई आहे गवर्नमेंट पारां, कीअं था ॾिसो उनखे एज़ ए मतिलबु त तव्हां बि मज़हबी स्कॉलर बि आहियो ऐं हिकु मज़हबी तंज़ीम जा अॻुवान बि आहियो, त कीअं उहो पॉसिबल आहे, सूटेबल आहे? साईं, तव्हां ॾिसो न, हे 20 नुकाती जेको एजेंडा आहे उन बाक़ाइदा शर्त शुरू इहे तय थियल त 50 सालनि खां मथे को मस्जिद में न ईंदो, नंढनि ॿारनि खे मस्जिद में उहे शरीक न थी सघंदा, ऐं हथु माना जेके घरां मुसलो जेके अचिणो हूंदो घरां मुसलो खणी ईंदा। अहिड़े नमूने बारीक बारीक जेके शयूं आहिनि उन ते अमल थिए पियो। असांजे आलिमनि जे तरफ़ां बाक़ाइदा हिदायतूं जारी थी वियूं आहिनि। मस्जिदनि जे ॿाहिरां वॾा वॾा बोर्ड लॻी विया आहिनि ऐं गेट लॻी विया आहिनि, वरी सेंट्राइज़ इस्तेमालु पियो थिए। इन हवाले सां बाक़ी रहियो तरावियुनि जो मसइलो, त इनशा अल्लाह ताला जेकॾहिं गवर्नमेंट सहकार कयो ऐं असांजे माना मज़हब जे ख़िलाफ़ु का फिज़ा पैदा न थी त इहो साबित करे ॾेखारिबो त जेके हिदायतूं मुआइदो थियो आहे इनशा अल्लाह ताला हर मुसलमान उन ते अमल कंदो। ॿी गुज़ारिश इहा त हीअ जेके तरावियूं आहिनि न, हीअ मस्जिद में बि पढ़ी सघजनि थियूं, घरनि में बि।
ठीकु त असांजा काफ़ी हाफ़िज़ हज़रात हूंदा आहिनि, उहे पंहिंजे घरनि में बि तरावियूं पढ़ाईंदा आहिनि। पर ॻाल्हि त साॻियो थी वई, इज्तिमा त थींदो न घर में उन हुजे माना उहे जुदा जुदा हूंदा, घटि माना उहे विथियूं जेके बि कानूनियूं हूंदियूं सही त इन हवाले छो जो अगर तरावियन की गाल करूँ तो आबिद साहब ये तरावियों जिस तरह तरावियाँ होती हैं तो हमारे पास 6 रोज़ा तरावियाँ भी होती हैं, 10 रोज़ा तरावियाँ भी होती हैं, इस तरह से बड़ा लेंदी एक टाइम होता है जो साथ होते हैं लोग। तो इसमें मतलब किस तरह से नहीं, मेरा ख्याल है कि एक तो ये कि ये घर में जो तरावी का तस्वर है वो ये खानदान के लोग, घरेलू लोग, ठीक उसमें ये नहीं है कि आप जो है छत पर जो है 100 आदमी जमा कर ले पूरे प्लाजा के ये इधर उधर के, ऐसा नहीं। वो घर पर घर के लोगों के इज्तिमा की बात हो रही है। मेरा ख्याल है उसमें कोई कबाहत नहीं है। ज़ाहिर है आप साथ रह रहे हैं, वो तो मुस्तकिल हिदायत भी यही है कि आप अपने घर में रहें, घर में रह मतलब वो जो होती थी शॉपिंग सेंटर के बाहर हो रही है, हाँ वो उसके ऊपर मतलब ये बहरहाल ये जो भी रिस्ट्रिक्शंस हैं उस पर सख्ती से अमल होना चाहिए। और मेरा ख्याल है कि मजहबी तबके को इसका बहुत शिद्दत से एहसास है। आपने अगर कल सुना है तो मुफ्ती मुनीबुर रहमान साहब ने ये कहा है कि मैं गुज़श्ता 3 दिन से मस्जिद नहीं गया हूँ, और जो तय हुआ है मैं उस पर अमल दरामद कर रहा हूँ। मुफ्ती रफ़ी उस्मानी साहब ने और मुफ्ती मुनीबुर रहमान साहब ने लीड किया है इस सारी सूरत हाल को टैकल करने के लिए, तय कराने के लिए। वो खुद इस पर अमल कर रहे हैं और बार बार तलकीन कर रहे हैं लोगों को इस पर जो है वो सख्ती से अमल किया जाए। मेरा ख्याल है कि ये जो एक आप समझते हैं कि ये बड़ा जो दीनी है ये बड़ा हसास मामला है, ये आदमी को हजम करना बहुत मुश्किल है। जैसे आम लोग कह रहे हैं कि जी ये कोरोना जो है ये सिर्फ मस्जिद में क्यों हो रहा है, मार्केट में और उसमें क्यों नहीं आ रहा, तो इसलिए इसको बहुत हिकमत के साथ जो है वो टैकल करना होगा इनको। जहांगीर साहब बिल्कुल ॾिसो त जीअं हुकूमत तव्हां ॾाढी सुठी ॻाल्हि कई त तक़रीबन जेके बि मकतब फ़िक्र जा माण्हू आहिनि मज़हबी, उहे जेके आहिनि सभु हिकिड़े हुन ते आहिनि, पेज ते आहिनि, हुकूमत सां गॾु आहिनि, सहकार बि कनि पिया। पर जेका आम पाड़े जी मस्जिद आहे, पर जेका आम जेका कंहिं घिटी जी मस्जिद आहे उन ते रूल फॉलो नथो कयो वञे। असां अखियुनि ॾिठा गवाह आहियूं, माण्हू वञनि था, ज़ाहिर असीं हर माण्हू मुस्लमान आहे, एज़ ए बीइंग ए मुस्लिम मां न कॾहिं चाहींदुसि की मस्जिद खे तालो लॻे, या कॾहिं केर बि न चाहींदो की मस्जिद में मतिलबु इज्तिमा न थिए। पर उन बावजूद बि ॾिठो इहो वियो आहे, 4 माण्हू हेठि पोर्शन में शो कया वञनि था, 4 माण्हू नमाज़ पढ़नि था, मथे ॿिए फ्लोर ते उहे साॻुणी रश हुजे थी। त छा असांजा जेको माण्हू आहे, जेको आम माण्हू आहे, उन खे असां अञा ताईं छो न उन लाइन ते आणे सघिया आहियूं, उनखे सम्झाए छो न सघिया आहियूं? साईं मतिलबु ज़िद छाजी आहे त भई असांखे भले लिकी बि पढ़णो आहे। इहो आवाम रियासत जो जेको कमु आहे न, रियासत पंहिंजो कानून नाफ़िज़ कंदी आहे, उनखे इम्प्लाए कराइणु रियासत जो कमु आहे। हाणे असां जेको मुआइदो कयो आहे असां उनजा पाबंद आहियूं, माण्हुनि खे सम्झायूं पिया, ऐं माण्हू उन ते अमल दरामद करण लाइ तयारु आहिनि। मुस्लमान चए थो मुंहिंजी मस्जिद आबाद हुजे, मां मस्जिद में हुजां या न हुजां, लेकिन अलाह जे घर मां अलाह अकबर जी सदाऊं बुलंद थींदियूं रहनि। इन ई हवाले सां तव्हांजे जिन घटियुनि ऐं पाड़नि जी ॻाल्हियूं था कयो, त इहो असांजे तरफ़ां इहे हिदायतूं आहिनि पेश मामन हज़रातनि खे, त तव्हां पंहिंजे असां पंहिंजी मस्जिद में असां बाक़ाइदा सफ़ बंदी कराई आहे, ऐं उनजे जेके 6 फुटनि जो मुफ़ासिलो करायो आहे। 50 सालनि खां वधीक वारनि माण्हुनि खे बाक़ाइदा लिखी छॾियो त महिरबानी करे न अचो मस्जिदनि में, घरनि में तव्हां नमाज़ पढ़ो, ऐं तव्हांखे उहो साॻियो अजर मिलंदो। इहो इजमा थियल आहे, तव्हांखे उहो साॻियो अजर मिलंदो जेको मस्जिद तव्हां नियत आहे मस्जिद में अचण जी, तव्हांखे उहो साॻियो अजर हिते ई मिलंदो पंहिंजे घर में नमाज़ पढ़ण जो। त इन हवाले सां अलाह जी महिरबानी त हर माण्हू चाहे थो मुंहिंजी मस्जिद आबाद हुजे त उन ते कमु थिए पियो। ऐं जेकॾहिं आहे निगाह जो चकर, जेकॾहिं असां चङी निगाह सां ॾिसंदासीं त यार ही 4 माण्हू हिन मस्जिद में चङो कमु पियो थिए, जेकॾहिं हुनखे एप्रिशिएट कंदासीं त फ़ाइदो थींदो। लेकिन तनक़ीद इहा बराए तनक़ीद थींदी रहंदी त पोइ फ़ाइदो घटि नुक़सान पोइ ज़िद्दत तॾहिं थी वञे। इस्लाह जी ज़रूरत आहे न, असांखे उन्हनि माण्हुनि खे बि सम्झाइणो आहे जेके घिटियुनि में ऐं जेके पाड़नि में मस्जिदूं आहिनि, जेके माण्हू लिकी ठीकु आहे रियासत नथी नज़र अचे उन्हनि ते, पुलिस नथी ॾिसे, को पाड़े वारो नथो चए, पर
करिणो त आहे न असांखे पंहिंजी सेफ्टी सर हर माण्हू जो कमु आहे हर माण्हू पंहिंजी सेल्फ ज़िम्मेदारी छो नथो महसूस हर माण्हू जो कमु आहे घटी में 4 माण्हू 5 माण्हू गॾिजी बीठा आहिनि हर माण्हू जो कमु आहे भई हुकूमत सभिनीनि जे लाइ हिदायतूं नाफ़िज़ कयूं आहिनि न खाली मौलवियुनि जे लाइ त कोन इहे हिदायतूं हर माण्हू जे लाइ वायरस त इहो नथो ॾिसे न त कोई मौलवी आहे पंडित आहे केरु आहे मुस्लमान आहे वायरस नथो सिंधी आहे, ॾिसे उर्दू आहे। वायरस इहो नथो ॾिसे लेकिन पाकिस्तान जेकी मीडिया आहे न उहा फोकस करे हिन वायरस खे मज़हब ते हाणे बीहारे छॾियो आहे अच्छा। त हीउ वायरस जेको आहे मस्जिद में ई अचे थो हीउ वायरस जेको आहे अच्छा इहो मीडिया इज्तिमा में अचे थो मीडिया जी मतिलबु तव्हां चओ था त मीडिया सॼो कयो आहे त वायरस जेको आहे सिर्फ़ु मस्जिदनि ताईं इहो मीडिया जो आहे लेकिन आम इहो ज़ाहिर हाणे मीडिया पर्सन बि असां सां गॾु मौजूदु आहे इहो सवाल इन सवाल जो जवाबु ब्रेक वठूं था आबिद साहिब खां नाज़रीन ॻाल्हि ॿोल्हि जो सिलसिलो जारी आहे वठूं था शॉर्ट कमर्शियल ब्रेक वेलकम बैक नाज़रीन प्रोग्राम मंजर पस मंजर में गाल बोल जो सिलसिला जारी है अभी साहब ब्रेक से पहले जहांगीर साहब ने कहा कि भाई ये मीडिया जो है इसमें जो रोल अदा कर रहा है कि ये जो वायरस है सिर्फ मुझे इससे जुज़वी इत्तफाक है जुज़वी इत्तफाक है लेकिन ये असल में सियासतदानों हुक्मरानों के जो आपस के माइलेज हासिल करने की एक कोशिश है ये उसका नतीजा है वो खुद इख्तलाफ को हवा नंबर गेन करने के शायद कुछ लोगों की अपनी कोई कारकर्दगी नहीं है इसलिए वो लोगों को कौम को उलझा कर रखना चाहते हैं किसी और टैग पर डालना चाहते हैं अब इस गुफ्तगू का मैं फ़ायदा उठाते हुए अर्ज़ ये करना चाहता हूँ कि ये सिर्फ मसाजिद या मार्केटों की हद तक मामला नहीं है इसका बहुत बड़ा इशू जो है वो ये है कि जिसको आप बार बार कहते हैं कि गरीब मर रहा है मजदूर की दिहाड़ी बंद हो गई है वो सब है ये बहुत बड़ा इशू है लेकिन उसको आप जो है वो ये सारे हुक्मरान तबकात जो है वो नजरअंदाज कर रहे हैं एक जो है एक 12,000 रुपए एक ने 12,000 रुपए देकर जो तमाशा लगा रखा है दूसरे ने राशन बैग के लोग हवाले से तमाशा लगा रखा है और आप देख रहे हैं किस तरह जो है लोग टूटे पड़ रहे हैं मराकज पर बैंकों पर उसके नतीजे में लोगों की तजलील की जा रही है तजलील अलग की जा रही है उसके साथ साथ हम वायरस फैला रहे हैं उसमें सियासतबाजी की जा रही है लोगों को कहा जा रहा है कि इमरान के हक में नारे लगाओ बिलावल के हक में नारे लगाओ तो जो है ये राशन बैग मिलेगा और ये मिलेगा खुदा के लिए ये रवैया जो है इसको तर्क किया जाए मैं सिंध हुकूमत का सबसे बड़ा नाक़िद हूँ हमेशा नाक़िद रहूँ उसकी कारकर्दगी बहुत ख़राब रही है लेकिन अगर उसने इस मामले को कंट्रोल करने के लिए अगर पहल की है तो उसके तो पुष्ट पर खड़ा होना चाहिए था कि आप जो है इसको नाफिज करें हम आपके साथ आपने ठीक किया लेकिन हमारे मोहतरम वज़ीर आज़म साहब ने 4 तकरीरें जो है लॉकडाउन के खिलाफ की समझी सर और उसके जो असरात होने थे उसको कमज़ोर किया लेकिन ठीक है अगर यहाँ एक हुकूमत ने गलत फैसला किया है तो ये सवाल उठता है कि जनाब फिर उसी तरह का लॉकडाउन जो है वो KPK में और पंजाब में क्यों हुआ ठीक फिर वो ISPR को क्यों ये ऐलान करना पड़ा कि जनाब पूरे मुल्क में जो है ये इस लॉकडाउन पर अमल होगा तो हुकूमतों को सियासत करने की बजाय अपनी कमजोरियों पर नजर रखनी चाहिए मेरा ख्याल है कि ये लोगों की देखभाल उनकी खिदमत का लोग वाकयातन जो है हजारों लाखों खानदान जो हैं वो रोज के 2 वक्त की नहीं 1 वक्त की रोटी से मोहताज हो रहे हैं मैं जिस आदमी को आप अंदाजा लगा सकते हैं कि महीने की तनख्वाह नहीं मिलती उसका क्या हाल होता है और जो रोज जो है 500 रुपए 1000 रुपए लेकर आता है वो उसके बंद हो जाएं और पिछला 1-1.5 महीना गुजर गया हो उसके घर पर क्या गुजर रही इसका एहसास करना चाहिए और सियासत से बालातर होकर लोगों को ख़ास तौर पर उनके घरों तक जो हुकूमत के पास पूरा डेटा है अगर वो चाहे तो वो सब कुछ लोगों के घरों तक पहुंचाने का इंतज़ाम कर सकती है लेकिन सियासत को ज़्यादा अहमियत दी जा रही है ये सिलसिला पूरे मुल्क में बंद होना ठीक है साईं जहांगीर साहब जी साईं गाल की तो जो राशन या वरी 12,000 पहिरीं किस्त है कीअं था ॾिसो हींअर जेको जहिड़ी सूरत हाल आहे ॻोठनि जी जेके माण्हू दिहाड़ी ते कमु कनि था जेके रोज़ गाॾो हलाइनि था गॾे गाॾा हलाइनि था उन्हनि जो जेको गुज़र सफ़र बि कोन पियो थिए हीअ जेको राशन या हीअ जेको एहसास किफ़ालत प्रोग्राम जे तहत जेके माण्हुनि खे पैसा मिलिया आहिनि उन्हनि जी हींअर पोज़ीशन कीअं था ॾिसो था
साईं मां इन सवाल जो जेको तव्हां कयो आहे राशन जे हवाले सां इन जो फ़ाइदो वठंदे हिकिड़ी ॻाल्हि ज़रूरु करणु सम्झां थो। तव्हां सभिनी खे ख़बर आहे त जमियत उलमा इस्लाम इमरान ख़ान जे ख़िलाफ़ु आहे रोज़ अवल खां वठी, लेकिन जीअं कोरोना जो मसइलो आयो वायरस जो तमामु इख़्तिलाफ़ात खे बालाए ताक़ रखी मुंहिंजे क़ाइद हज़रत मौलाना फज़ल रहमान साहब ऐं अलामा राशिद महमूद सुमरो साहब इहो ऐलान कयो त असां माना इन ते का सियासत कोन कंदासीं ऐं असां माना ख़िदमत सां का बि सियासत न थींदी। ऐं मौलाना फज़ल रहमान साहब ऐलान कयो त जेकी असांजी तंज़ीम आहे ख़िदमत जी तंज़ीम अंसारुल इस्लाम उन जा 40,000 रज़ाकार असां हुकूमत खे ॾियणु था चाहियूं, उहो किथे बि इन्हनि खे इस्तेमालु करे ऐं कमु वठे रज़ाकारनि खां तंज़ीम अंसारुल इस्लाम खां। ऐं उनजे मरकज़ी सालार इंजीनियर अब्दुल रज़ाक आबिद लाखो साहब हैदराबाद में प्रेस कॉन्फ्रेंस करे पंहिंजे 40,000 रज़ाकारनि जो ऐलान कयो, लेकिन बदकिस्मती सां वफ़ाक़ वारनि को बि राब्तो न कयो। ऐं जेको आहे इहो उन्हनि राब्तो न कयो, लेकिन असां माना पंहिंजो कमु न छॾियो। तंज़ीम अंसारुल इस्लाम घर घर राशन पुॼायो ऐं उन सां गॾोगॾु तमामु मज़हबी जॻहनि ते गिरजा घर हुजनि, मंदर हुजनि, इमाम बारगाह हुजे, उनजी सफ़ाई जो झुॻियुनि ताईं जेको अंसार इस्लाम जे रज़ाकारनि जेको आहे पंहिंजे कुलनि ते राशन खणी उन्हनि खे पुॼायो आहे। हाणे अचूं था पंहिंजे सवाल ते, जेको जहिड़े तरीक़े सां हुकूमत तज़लील पई करे राशन ऐं कफ़ालत जे नाले ते आवाम जी, इहा पूरे पाकिस्तान जी तौहीन पई करे हुकूमत। को तरीक़ो बि त कोन्हे न, कहिड़ो तरीक़ो तव्हां खणी स्ट्रेटजी ॿुधायो असांजी स्ट्रेटजी आहे। मज़हबी तबके ॾिसो अल ख़िदमत फाउंडेशन आहे या मज़हबी जेके बि आहिनि, हर मदरसो हर तंज़ीम जे तरफ़ां मज़हबी तंज़ीम तरफ़ां जेको राशन पुॼायो आहे उनखे मीडिया खे बि ख़बर कोन्हे ऐं माना ख़बर एतिरी ख़बर आहे त पुॼायो वियो आहे, लेकिन राति जे पेट में सभिनी माण्हुनि जे घरनि ताईं खाधो हले पियो। लाड़काणे में रोज़ानो अॼु 19 ॾींहुं आहे त लाड़काणे में जमियत उलमा इस्लाम जा साथी अलामा नासिर महमूद सुमरो साहिब जी क़यादत में हज़ारनि माण्हुनि खे रोज़ानो मानी खाराइण जा तयारु थियल। ईअं कराची में ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। हिन टाइम में असां त मज़हबी तबिको असांजो हुकूमत कोन्हे, लेकिन मज़हबी तबिको जेको आहे उहो माण्हुनि ते ईअं पुॼे पियो ऐं उन्हनि जी इज़त नफ़्स खे मजरू करण खां बग़ैर उन्हनि ते पुॼे पियो। ऐलान पियो करियो आहे जंहिंखे राशन ज़रूरत हुजे असां सां राब्तो करे असां उन्हनि खे पुॼाईंदासीं जिथे पुॼाइण। लेकिन सिंध हुकूमत ऐं वफ़ाक़ ख़ाली ऐलान करण में पूरी वायरस सॼे घटी में पुॼाइण में किरदारु अदा कयो। ऐं जेको राशन आयो तव्हांखे हैरत थींदी, उहो जिथे राशन जा कटा खुलिया हुन में 800 रुपए जो सामान अधु किलो खंडु या का शराफ़त आहे। तव्हां हिकिड़े मज़दूर खे जी तौहीन पिया कयो। ऐं 2015 जो राशन उन जेके चांहि जी पती उन ते लिखियो 2015 एक्सपायर डेट जी तव्हां शयूं ॾेई माण्हुनि खे तौहीन था कयो ऐं वरी फोटू था कढायो। शर्म तव्हांखे अचणु घुरिजे। ठीक है सर हफीज़ आबिद साहब, ये बताइएगा कि राशन की बात हुई, क्या स्ट्रेटेजी होनी चाहिए हुकूमत के पास? देखिए आपने बताया कि उनके पास डेटा पूरी है, पोलियो के कतरे पिलाने के लिए घर घर लोग जाते हैं और उसके अलावा बहुत सारे वसाइल और उनके पास टेक्निक्स हैं। ये देखिए जी, ये जो 5-6 बड़ी समाजी तंजीमें जो हैं इस वक्त खिदमत अंजाम दे रही है, इनकी अगर हुकूमत इनकी भी मुआविनत हासिल करती और ये जो सरकारी ज़राए हैं उनको भी इस्तेमाल किया जाता तो मेरा ख्याल है कि वो मिलकर बहुत अच्छी स्ट्रेटेजी बना सकते। मतलब इतना मुश्किल काम तो नहीं है। लेकिन आपने देखा सियासत का अंदाज ये है कि हैदराबाद में मेयर किसी कमेटी का चेयरमैन नहीं है, उसको उसके हल्के की कमेटी में मेंबर बनाया गया। यानी आप सियासत के दखल का इससे वो अंदाजा लगाइए। फिर आपने देखा कि कासमाबाद में एक ट्रक लुटने की जो है वो खबर जो है वो आई, मालूम ये पता चला कि जनाब 2 करोड़ रुपए का राशन का ठेका जो है ऐसे लोगों को दिया गया था जो इंतजामिया के अपने लोग थे। सही जी सर, जब वो लुटने का एक ड्रामा जो है वो किया गया, उस पर थोड़ा सा जांच पड़ताल हुई तो पता चला कि हर बैग में उसका वजन भी 4 से 5 किलो तक कम है। और फिर उसके नताज में डिप्टी कमिश्नर साहिबा चली गई और नया वो आ गया सेटअप, उसको दबा दिया गया। ये सारी चीज़ें तो अपनी जगह मौजूद हैं,
میں وہی عرض کر رہا ہوں کہ ہم اپنے رویے تبدیل کرنے پر آمادہ ہیں یا نہیں، اس آفت کے بعد بھی، سب کچھ دیکھنے کے بعد بھی کہ ہم کتنا بڑا نقصان جو ہے قومی طور پر. آپ بہت خوش ہو رہے ہیں کہ جی وہ ڈالر اتنا نیچے آ گیا، اوپر چلا گیا، تیل جو ہے وہ زمین پہ لگ گیا. تو اس سارے کے باوجود جو ہماری معیشت، معاشرت پر انتہائی بھیانک اثرات آئندہ مرتب ہونے جا رہے ہیں. آپ خربوں ڈالر بھی جو ہے قرض لے لیں، آپ اس کی تلافی نہیں کر پائیں گے اور آپ کو بہت بڑے نقصان سے دو چار. اچھا، اس پہ بھی تھوڑا کمنٹ کر دیجیے گا کہ جس طرح سے یہ بات ہوتی ہے، وزیر اعلیٰ صاحب کہتے ہیں کہ زندگیاں بچائی جائیں، لیکن ہمارے وزیر اعظم صاحب کا جو فوکس پوائنٹ وہ معیشت ہے. دیکھیں، دونوں کو آپ کو پیرلل، وہ ان میں دونوں میں کوئی اختلاف نہیں ہے. یہی بھائی آپ لیڈر کیا کرتا ہے، لیڈر کیا کرتا ہے، یہی تو اس کو طے کرنا ہوتا ہے نا کہ دونوں حقائق اس کے سامنے آتے ہیں. وہ پھر فیصلہ کرتا ہے سارے لوگوں کو بٹھا کر کہ کس میں زیادہ فائدہ ہے، جس میں کیا نقصان ہے. یہی تو لیڈرشپ ہے. لیکن ہم وہ کام کرنے کے لیے تیار نہیں. ایک چیز کو سمجھتے ہیں لیکن وہ کہنے کے لیے تیار نہیں ہے. مطلب تو یہ دونوں کی اپنی اہمیت ہے. زندگیاں بھی بچانی ہے ہمیں، اور لوگ جو بھوک سے مر رہے ہیں ان کو بھی. اچھا، مطلب اس کا سب سے بڑا جو ریزن سامنے آ رہا ہے وہ تو یہ آ رہا ہے کہ جو ہماری وفاقی حکومت ہو یا صوبائی حکومت ہو، ان میں جو اختلاف ہے وہ بڑا اس میں جو ہے سبب بن رہا ہے سارے کلیش میں. آپ کہہ رہے ہیں کہ جی لوگ جو ہیں بھوکے مر رہے ہیں، تو بھائی آپ کیوں جو ہے اس وقت بھی پیٹرول 98 روپے دے رہے ہیں؟ آپ کے پاس یہ جو بین الاقوامی مارکیٹ کا فائدہ ہو رہا ہے، آپ اس کو کیوں عوام تک منتقل اب بھی نہیں کر رہے؟ آپ وہ ساری رقم جو ہے لوگوں کو تک پہنچائیں. وہ خوراک پہنچانے میں، دوائیاں پہنچانے میں، ان کو فیسیلیٹیٹ کرنے میں جو ہے اس کو استعمال کریں. لیکن آپ صرف سمجھتے ہیں کہ 12,000 روپے آپ نے دے دیا، آپ نے قوم کا قرض اتار دیا. یہ ساری اسٹریٹجی جو ہے آپ کو حکمت جو ہے وہ طے کرنی ہے. یہ حکومت کا کام ہے. صحیح. لیکن وہ اپنا کام آخری کمنٹ کیجیے گا، کس طرح سے دیکھ رہے ہیں آپ آئندہ جس طرح سے یہ صورتحال گمبھیر ہوتی جا رہی ہے، اگر اس طرح سے ہمارے حکمرانوں نے اگر یہی سستی اور جو غیر سنجیدگی کا مظاہرہ کیا تو؟ جی میں یہی عرض کر رہا ہوں کہ ہم آج کے حالات میں ابھی تک الجھے ہوئے ہیں. ٹھیک. آئندہ جن بھیانک حالات کا ہمیں سامنا کرنا پڑے گا اس پر ہماری نظر ہی نہیں ہے، اور یہ سب سے بڑی بدقسمتی ہے. حالانکہ اس وقت اس پر بھی ساتھ ساتھ غور ہونا چاہیے. ہم جو ہے آٹا، چینی اور پاور الجھے ہوئے ہیں کہ اس میں کن کن اسکینڈلز نے وہ تھا، کس کس کو ٹارگیٹ کرنا ہے، شہباز شریف کو جو ہے نیب نے بلانا ہے نہیں بلانا ہے، روز سمجھے اس میں الجھے ہوئے ہیں. تو ہماری کوئی قومی اسٹریٹجی اس وقت ہے نہیں. اس لیے بجائے ایک تو اس وقت فوری کرنے کا کام یہ ہے کہ ہم اپنے لوگوں کو بھوک مرنے سے بچائیں، ان کی زندگیاں بچائیں، اور آئندہ کی جو ہم بڑے بھیانک حالات سے دوچار ہونے والے ہیں معاشرتی طور پر، اس کے لیے مل بیٹھ کر ماہرین کی مدد سے کوئی ایک مستقل اسٹریٹجی تیار کریں. بہت حالات جو ہے وہ خرابی کی طرف جا رہے ہیں. قرضے لینے سے صرف کام نہیں چلے گا. آپ کو یہ اپنی عیاشیاں جو ہے حکمرانوں کو بند کرنی پڑے گی. ابھی مجھے خوشی ہے کہ گورنر صاحب اور وزیر اعلیٰ صاحب لوگوں میں نکلے ہوئے ہیں، لیکن آپ نے دیکھا کہ گورنر صاحب بھی مدین گئے تو ان کی 25 گاڑیوں کا قافلہ تھا. یہاں بھی کل آپ نے دیکھا کتنا بڑا ان کا قافلہ تھا. یہ ساری تمتراک جو ہے اس کو چھوڑ کر جو ہے لوگوں کی مدد کرنی چاہیے. آخری کمنٹ کجو سائیں تو کیं مطلب تاں ایکڑو میسیج ڈیندو ایز اے مذہبی رہنما تو مانن کے جو رمضان کے مہینے میں کیं پان کے سیو کن ऐं कीअं जेको पंहिंजूं इबादतूं कनि؟ मुंहिंजो मैसेज इहो आहे तव्हांजे टीवी जे ज़रिए सां, चैनल जे ज़रिए सां, उहो इहो आहे त तमामु माण्हुनि खे जेको वॾो मज़हबी तबिको आहे उन्हनि सां रुजू करणु घुरिजे ऐं उन्हनि जे जेके हिदायतूं मिलनि मसाजिद जी तरफ़ां उन्हनि ते अमल कनि ऐं जेको आहे पंहिंजा हथ धोइनि, बार बार धोइनि
ख़ासि तौर ते जेको मज़हबी जेको एजेंडा ॾिनो वियो आहे या जेके असांखे एहतियाती जेके ॾिनी विया जेके नुक़्ता आहिनि जेके एहतियाती तदाबीरूं ॾिनियूं वयूं आहिनि हुकूमत जी तरफ़ां ऐं असांजे मौलाना तक़ी उस्मानी साहिब जी तरफ़ां काज़ी मुफ़्ती मुनीब रहमान साहिब जी तरफ़ां उन्हनि ते असां अमल कंदासीं त इनशा ताला असां कोरोना मां आज़ादी हासिलु करे सघूं। ठीकु आहे, महिरबानी साईं, तव्हांजी सर आपका बहुत बहुत शुक्रिया। नाज़रीन, तव्हां ॻाल्हि ॿोल ॿुधी त हीउ जेको ईंदड़ वक़्तु आहे तमामु घणो गंभीर थींदो पियो वञे, ॾाढो ॾुखियायूं थी सघनि थियूं। त इन ॾुखे वक़्त में ऐं ख़ासि तौर ते जीअं हीअ असांजो जेको भलारो महीनो शुरू थियण वारो आहे, त हिन वक़्तु जेका ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त असां कोशिशि कयूं त हिन भलारे महीने में पंहिंजी इबादतूं बि जारी रखूं, रोज़ा बि रखूं, नमाज़ूं पढ़ूं, पर गॾोगॾु जेके तिबी माहिर आहिनि या जेके असांजी हुकूमत पारां या WHO पारां जेके एहतियाती तदबीरूं ॿुधायूं वयूं आहिनि असांखे, त उन ते बि अमल कयूं त जीअं असां हीअ वायरस में पाण बि मुब्तला न थियूं ऐं ॿियनि खे बि बचाए सघूं। ईंदड़ प्रोग्राम ते ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।